जय झूलेलाल। मां मोहित सतपाल तव्हां सभिनी जो स्वागत थो कयां अॼु जे एपिसोड में। अचो त शुरू कयूं अॼु जे तारनि जो खेल। शुरू था कयूं अॼु जी तिथीअ सां। अॼु अंग्रेजी तारीख़ 5 जनवरी 2024 जुमे जो ॾींहुं, हिंदू महीनो पौष मास, कृष्ण पक्ष जी नवमी तिथि। हलो त शुरू कयूं अॼु जे राशिफल सां। मेष राशि। मेष राशि वारनि खे अॼु कोई पंहिंजे परिवार में या पंहिंजे दोस्तनि में मंगल कार्य में सम्मिलित थियण जो मौको मिली थो सघे। यात्रा जा भी अॼु योग बीठल आहिनि। धन प्राप्ति भी थी सघे। अॼु हुननि जो स्वास्थ्य भी सुठो रहंदो ऐं ॾींहुं सुख सां गुज़रंदो। वृषभ राशि। वृषभ राशि वारनि खे अॼु कोई अकस्मात घटना जो सामनो थियण जी संभावना आहे त घर मां निकरण खां पहिरियों हुननि खे मृत्युंजय मंत्र जो जाप करे निकरंदा त बहितर रहंदो। स्वास्थ्य हुननि जो साधारण रहंदो। कार्यस्थल ते भी ॾींहुं ठीक ही गुज़रंदो। मिथुन राशि। मिथुन राशि वारनि खे अॼु पंहिंजे स्वास्थ्य ते तमामु ध्यानु ॾियण जी ज़रूरत आहे, न त थोड़ी ही लापरवाही सां कोई रोग या बीमारी सताइण जी आशंका आहे। अॼु भगवान गणेश जी उपासना या हनुमान चालीसा जो पाठ करण तव्हां जे लाइ तमामु सुठो रहंदो। कर्क राशि। कर्क राशि वारनि खे अॼु पंहिंजे जीवन साथी जो पूरो साथ मिलंदो। कार्यस्थल ते भी तव्हां खे इच्छा पूर्ति थियण जो ॾींहुं साबित थींदो। धन प्राप्ति जा भी सुठा योग बीठल आहिनि त ॾींहुं आनंददायक हूंदो। सिंह राशि। सिंह राशि वारनि खे अॼु जय ऐं सुख जी प्राप्ति थींदी। कार्यस्थल ते पंहिंजे कोवर्कर्स ऐं एम्प्लॉइज जो साथ मिलंदो। धन प्राप्ति जा भी योग बीठल आहिनि त अॼु जो ॾींहुं सुख सां गुज़रंदो। कन्या राशि। कन्या राशि वारनि खे अॼु पंहिंजे ख़र्चनि ते तमामु ध्यानु ॾियण जी ज़रूरत आहे। हिसाब किताब में भी हुननि खे अॼु ध्यानु ॾियणो पवंदो, न त अधिक धन ख़र्च थियण जा योग बीठल आहिनि। मां लक्ष्मी जी उपासना तव्हां जे लाइ लाभदायक थींदी। तव्हां जो स्वास्थ्य सुठो ई रहंदो। तुला राशि। तुला राशि वारनि जे लाइ अॼु जो ॾींहुं भाग्योदय थियण जो ॾींहुं साबित थींदो। कार्यस्थल ते तव्हां खे भाग्य पूरो साथ ॾींदो। तव्हां खे अॼु पंहिंजे घर वारनि जो ऐं जीवन साथी जो पूरो साथ मिलंदो। मन खुश रहंदो त ॾींहुं आनंददायक हूंदो। वृश्चिक राशि। वृश्चिक राशि वारनि खे अॼु कोई भी वॾो इन्वेस्टमेंट करण या नओं कम शुरू करण अवॉइड करणो आहे, न त धन हानि थियण जी आशंका आहे। त हुननि खे मां लक्ष्मी जी उपासना लाभदायक थींदी। तव्हां जो स्वास्थ्य सुठो ई रहंदो। धनु राशि। धनु राशि वारनि खे अॼु पंहिंजे शत्रुअनि ते विजय जी प्राप्ति। कार्यस्थल ते जय ऐं सुख जी प्राप्ति। धन प्राप्ति जा भी सुठा योग बीठल आहिनि त अॼु जो ॾींहुं सुख सां गुज़रंदो। मकर राशि। मकर राशि वारनि खे अॼु पंहिंजे स्वास्थ्य में डप या घबराहट महसूस थियण जी आशंका आहे, पर हुननि खे पंहिंजी एनर्जी तमामु सुठी तरह मेंटेन करे रखणी आहे। थी सघे त अॼु कोई भी माता जे मंदिर में वञी करे खीर या नारियल चाढ़ण तव्हां जे लाइ लाभदायक थींदो। कुंभ राशि। कुंभ राशि वारनि खे अॼु कोई दुखद घटना जो सामनो थियण जी आशंका आहे त घर मां निकरण खां पहिरियों 4 दफ़ा नारायण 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 इहो जाप करे निकरंदा त भगवान विष्णु तव्हां जा सभु कार्य सिद्ध कंदा ऐं ॾींहुं तव्हां जो सुठो थी थो सघे। मीन राशि। मीन राशि वारनि खे अॼु स्वास्थ्य में सुधारो थींदो। बीमारियुनि जो नाश थींदो। कार्यस्थल ते भी तव्हां खे धन प्राप्ति जा सुठा योग बीठल आहिनि त अॼु जो ॾींहुं आनंददायक हूंदो। अचो त ॾिसूं छा अॼु जे ज्ञान जे पिटारे में। लाल किताब जा टोटका। त अॼु जे ज्ञान जे पिटारे में तव्हां खे ॿुधाईंदासीं कि अगर तव्हां जी आर्थिक स्थिति सुठी नथी हले, तव्हां लाल किताब जे हिसाब सां कहिड़ी शइ करे था सघो जंहिं मां तव्हां जी आर्थिक स्थिति सुठी थी सघे। त जेको भी तव्हां जो कार्यस्थल हुजे, हुननि जे दरवाजे ते यानी शटर जे ॿाहिरि या दरवाजे जे ॿाहिरि ॿिन्हिनि कुंडनि में
तव्हांखे कणक जो जेको अटो हूंदो आहे उहो रखी करे चुपचाप वापसि अंदरि हली वञिणो आहे ऐं इहो यादि रखिणो आहे कि जॾहिं इहो तव्हां कयो था त कोई बि इहो कंदे तव्हांखे ॾिसणु न खपे। साण ई साण जुमे जे ॾींहुं कोई श्री यंत्र तव्हां पंहिंजे कार्यस्थल ते लॻाईंदा त धीरे धीरे तव्हांजी जेका आर्थिक स्थिति आहे उहा सुधार थी वेंदी, व्यापार में बि वाधारो थींदो ऐं जेकी तव्हांजी चिंताऊं आहिनि उहे बि दूर थी वेंदियूं। अचो त ॾिसूं छा अॼु जो सवाल। अॼु जो सवाल आहे निखिल जी जो, जेके वाशी नवी मुंबई जा रहंदड़ आहिनि ऐं हुननि जो सवाल आहे कि हुननि जी शादी जे कार्य में जाम अड़चनियूं थी अचनि। त निखिल जी, तव्हांजी कुंडली में तव्हांखे पितृ दोष आहे यानी काल सर्प योग आहे। तव्हां जल्द सां जल्द कोई बि ज्योतिर्लिंग जे स्थान ते वञी करे इहा पूजा करायो ऐं मुंहिंजो विश्वास आहे कि इहो करण सां जल्द तव्हांजी मनो जी कामना पूरी थी वेंदियूं ऐं बाधाऊं सभु दूर थी वेंदियूं। त अॼु जे एपिसोड में एतिरो ई, वरी मिलंदासीं ॿिए एपिसोड में। अगरि तव्हांखे पंहिंजे कुंडली सां रिलेटेड कोई क्वेरीज़ या सवाल हुजनि तव्हां असांखे ईमेल करे था सघो info@sindhiplex.com ते। तेसि ताईं ॾिसंदा रहो सिंधी प्लेक्स, सिंधियुनि जो पंहिंजो OTT। सत्य सनातन धर्म की जय। जय झूलेलाल।